हाय, के बात है? सारे दिन ऊपर टंगी रह है, के धर राख्या ऊपर इसा तन्ने? क्यों, के था? इतनी शो में क्यां तै आ री है? वा बुड्ढी भीतर पड़ी, उन्ने रोटी नै टुक्का किमे कोनी देण दी, मेरे के एकली के बंड री है वा? तो फिर तू के करण लाग री है? तू दे दे रे। अच्छा, सब किमे मैं करूंगी, तन्ने के पूजूंगी मैं उरे? सासू तेरी भी है, मेरी एकली की कोनी। अच्छा, तो फिर मैं 24 घंटा मैं आगे पीछे लगी रहूं? दिखे सै, चाहे तो तू वो भीतर बैठ जाणा सै और चाहे छात जाणा सै, बेरा ना के धर के बुल रही ऊपर। के बात, कपड़े सुखाण गई थी? सारे कपड़े तो मशीन में पड़े सै, झूठ बोलती है नी भी, वो ना आंदा तन्ने, वे चार घातन ठा के चाल पड़े है ऊपर। अरे रहण दे, तू कौन सा इतना काम करे है, तू संभाल ले ना। काम तो कटती ना हांड्या कर, सारा काम एकली करूँ सूं मैं, नहीं तो तेरी आँख हरी हो जाए, एकली नै करना पड़ जाता है। दिखा है मन्ने कौन सा काम करे है तू। काम की ना काज की, ढाई सेर नाज की। हाय, नू किस तरह बोली? तू कमा के देगी मन्ने? मेरा लोग कमावे सै, मैं तो खाऊंगी। खाणा ही खाणा दिखे है, यो धंधा तो कोनी दिखदा। मन्ने तो दिखे है अर करूँ भी सूं, जे तन्ने घणा दिखदा हो ना तो तू कर ले। देखे भीतर आ ले, सारा झाड़ू काढ के गई थी मैं। फिर मन्ने कर दिया के यो? और मन्ने कर दिया? सब्जी कौन काटा था? तू ही काटा थी ना। मैं तो को काटू थी ना। बस दिमाग की, किमे दिखदा ना बात नै। अर बुड्ढी भीतर खांस खांस के बावली हो रही। दवाई दे के गई थी मैं, चाह तो दे सकती बना के। दिखे सै ना, तो तू कर दे रे। मन्ने तो दिखे सै, मैं एकली करूंगी के? कर दे फिर, तन्ने माँ की घणी मेहर आंदी हो तो, मेरे पे ना होवे माँ का काम। के बात है? क्या हाथ ले रखी तू? भीतर शीशा में कोनी जुड़वाणी? अच्छा, तो मैं 24 घंटे माँ की सेवा ही करती रहूं, और काम कोनी मन्ने? ओहो, कसूती करे सै, दिखे सै मन्ने, जिसी सेवा करे है, ना करती ना तो मैं भी कोन्या करूं, मेरे एकली के बंध ना रही। ना करे तो फिर छोड़ दे, के जरूरी है, मेरे गेल क्यों माथा मारे फिर? बस, तन्ने यो आवे सै। दे रखे लखण कोनी दे रखे, तेरे घर के ना दिल के भी। तन्ने दे रखी है? मैं तो ले रही सूं, जब ये घर नै चला रही हूँ सारे की सारी। हाँ, ले रही है, जदे तो इतनी लपर लपर जबान चलाई जा रही है। फालतू ना बोले, शर्म लिहाज कोन्या, दे सारा गाम देखण आ रहा, छोटी बड़ी का नुए कोनी दी, छोटी अक बड़ी है। तन्ने सै ना ज्ञान, शर्म लिहाज सब किमे है ना, फिर तू क्यां तै लड़न लग रही है? वो आगे नौकर लिकड़े तोड़ लिया घेर में तै, अरे फालतू बकवास मारने। मैं आपे तोड़ ल्याऊंगी, जा जाके तू तेरा काम कर, मेरे माथे ना लगे। ए, जा ना। दे तो शर्म लिहाज। तू जान देगी तब ना। मैं तेरा पकड़ के बैठी सूं के? ए, फालतू तो बोले ना, मेरा काम है, मैं आपे कर लूंगी, तू तेरा काम संभाल। हाँ, इसे घर में तेरा मेरा और कर दे, ये कसर रह रही थी, इसे तेरा मेरा आली। घणी ना बोले, ठीक सै ना, घणी बार होगी तेरे ते देख दिया ने, कि मैं घणी बोलण लग रही है। खा ले ताहड़ा। मैं आपे कर लूंगी, तेरे माथा मारना है पाप सै, तड़का ही तड़का है। तो फिर क्यां तै मारन लग रही है माथा? ले घणी सै। माँ, के ज्ञान सै? ए, ठीक सूं बेटी मैं तो। मेरे खातर क्यों लड़ो हो थाम दोनों? के लड़ू हूँ माँ, बैठ जा, लेके मैं दवाई पानी दे दूंगी। उसने तो दिखदा कोना किमे। एक बात बता माँ, इमे मेरा क्या कसूर है? सारा तो घर का काम करया मैंने, घेर संगवाया इमे सारा, हैं? वो चार कपड़े धोण लागी थी, वे इतने नहीं धोए हैं, ले हर ऊपर जा चढ़े सै। ए बेटी, तू भी बैठ जा और वा भी बैठ जाएगी, मेरी आसंग हो जाएगी ना, मैं आपे कर लूंगी। ए माँ, तू मन्ने क्यों कहण लाग रही है? उसने कोनी कहती। ए बेटी, मैं तो को तन्ने कहण जोगी ना और को उसने कहण जोगी ना, दोनों एक सी मन्ने तो। कौन सी ए कोनी सुणे मेरी तो, ठीक सै, और लड़ो ना मेरे खातर। माँ, तेरे खातर ना लड़ती, बहू वा ब्यारी तो बहू मैं भी सूं, ठीक है ना? कोई रो नौकरानी कोना, सारा दिन आगे पीछे हांडी जाऊंगी, उसने समझनी चाहिए। और जिठानी सूं, छोटी सै, एक आधा काम नू सोचना चाहिए, फालतू मैं कर लियूं, उरा मन्ने करना पड़े सै। के करूं बेटी फिर, मैं तो उसने भी घणी समझाऊं और तन्ने भी कहूं हूं। रहण दे माँ, उसकी मात ले ही जा है, जब तो बिगाड़ के धर दी तन्ने वा, आंधी सर पे बिठा ली। के करूं बेटी, वा थोड़ी सी बालक सै, छोटी सै तेरे तै, तू बड्डी है, स्याणी है, समझदार है, किमे बात नहीं। हमने तो एक बात ठहरी सै, कोई सा ना कह ले, वो इनको दे छोटी है, छोटी सै, और तो दूसरी बात आंदी कोनी। छोटी है तो के छाती पे बिठा लूं मैं उन्ने, सर में खड़े कर दिए कति मेरे। काम करेगी तो कर लेगी, नहीं मेरे बस की कोनी, मेरे दो काम सै, मैं अपने परां नै कर लूंगी। दो लोग लुगाई सां, चार रोटी बनाऊंगी और न्याल, मेरे ती कहने की जरूरत कोनी। ठीक सै बेटी। बात होगी, आ गया, दिख गया तेरा घर है? वा देख ले तेरे भाई वाली बहू ने, कति छाती में खड़े कर रखे हैं, नासे में दम कर दिया मेरे। अरे डट जा, तू भी नासे में दम कर रही सै, इतनी बोलण लाग रही। करूंगी मैं तो नासे में दम, थारे ती कर कर के दे ला रही हूँ आगा आगे। आए माँ। हाँ भाई। तू धमका कोनी सकती के इनने? भाई, मैं तो दोनों ने कह के छिक ली, कौन सी ना माने, इतनी मेरी हिम्मत कोनी। अरे थाम किमे तो शर्मा ल्यो, माँ का माथा लिकड़ रही सै। तो माँ का मैं करूँ सूं, कुछ भी ना करती अगली। तो फिर करना पड़ेगा, बड्डे सां आपां, बालक सै वे। हाँ, पोतड़े सूखे उनके तो, मेरी तो कोई ना सुनता इस घर में। जहर की गोली दे दो मेरे ती, खा लूंगी, मर जूंगी। तू फालतू बात ना कर, जाके रोटी बना ले। कोना बना मेरे पे, सारा काम करे है। रोटी खाओ तो बना ले और खा लो, मेरे ती कहने की जरूरत कोन्या। रैपटे मारूंगा। मारेगा रैपटे। अरे माँ। हाँ भाई। खा सके। अरे खा लिया मन्ने तो इनने देख देख के ने। चीख ली मैं तो जमा इन तै। ए माँ, किसी बात करण लाग रही है तू? और के करूं भाई, कोड बरगी तो उड़ै जुलूस काढै थी, आड़ै न्यू के न्यू सुणै थी रे, बे जोटा हो गया इसनै। मन्नै तो समझा समझा हैरान होगी इननै। और दुकान पर जा रहा था, लो लबा था, तो 24 घंटे रामायण सै यार। के करां, मानदी कोनी कौन सी है, दोनुआं नै समझा के चीख ली भाई मैं तो, थारे पर समझ समझ ले। अरे सै आराम मेरे तो, अर किमे हो तो ये होण ना दे, घर का कलेश लिकड़दा है कोनी, कोई आए देख ल्यो। खिचड़ी बनवाऊं क्या करूं? ठीक सै भाई, अर खा ले तू भी किमे रोटी पाणी, सवेरे गया था। राहुल, हाँ बाबू। ये बात, माँ बेटा किसी प्रसाद से रखो। के ज्ञान सै तेरा? ठीक सूं। मैं ना, मन्नै तो न्यू लागे, माता सी और लिकड़ आई के ना। माता तो लिकड़ आई, के करे, या परहेज भी तो कोनी राखे ना, ताता में सेला में हाथ दे राखे। के करूं तो, काम तो करणा पड़े। ये बहू तो दोनों लड़ी जा काम के खातर। बहू तो ना बढ़िया बोल लिया थी बाबू, म्हारे दोनों भाई के। अरे बढ़िया घटिया के बेरा पाटै है। और दूसरी बात, अरे काम तो घणा ए करै, फिर ये आपस में जिद्दा बिद्दी घणी राखै। काम खातर तो सारी जिद्दा बिद्दी सै, और तो जिद्दा बिद्दी कोनी किमे। हाँ, बस बीमारी आए है, अक रिश्ते की कदर कोनी है, भाई छोटा सै, बड्डा सै, स्यामी कोनी बोलणा। या कदर हो जा तो बाबू घरे ना बस जाएगा। हाँ बेटा, या बात तो ठीक सै। कौन सी है, कोनी समझै ये? तो इन वाली टेंशन ना रख्या कर, तो ठीक हो जा। तू कित जा रहा बाबू? कित जा रहा था, मैं तो संजय धोरै बैठा था। फिर संजय नै बताई मेरे ती, अक बोल्या वो खात मिलण लाग रहा है। फिर मैं खात मिलण लाग रहा तो जगह रखा वहाँ बालकां नै। ले आऊंगा मैं। अरे खात खुद तो आ जाएगा, कोई बात कोनी, मैं संजय ती भी कह दी थी। अगर दो चार कट्टे अपने भी गेर ले आओगा। आए माँ। हाँ। हाँ भाई। चल तेरा चेकअप करवा लेऊँ मैं। चेकअप के, माता लिकड़ रही है, माता में तो ये परहेज माता में कि मैं मेरी बात सुन, माता में परहेज होया करे, एक तो ये चमक धमक वाले कपड़े लत्ते ना पहरो। बेरा सै मन्नै इस बात का तो। हाँ, तो फिर ये ध्यान रख्या कर तू। तो ये बहू पहरै, इननै कड़ै काढ दूं घर तै? बात तो या भी सही है, बालकां टाबर सै वे, इननै न्यू कह दूं, ना पहरो, तो न्यू कह देंगी, तन्नै तो सुहावां कोनी। ये भी कड़ै पहरै माँ, इननै चमक तो खत्म करे दी घर की। अरे घर की ये कर दी, लत्ते तो न्यूए पहरै सै ये, इब न्यू ना दिखदी इननै माँ का माता लिकड़ रही है, थोड़ी टाल करते हो। या बात तो ठीक है छोरा, या घर वाली चमक खत्म कर दी, अरे लत्ते वाली चमक रे देखा। शौक लगा के लगा तो सब्जी खाओ, बता। शौक तो नाट जाया करै बालकां नै, शौक वाली कोनी खाई है बिना शौक की। कविता, जिया, उरै आओ भाई। इननै बुला के ना के बाबू? कह देंगे, कोई बात ना। के कह हाँ, देंगे? सुन ले तो भी। बेटा, ये तेरी माँ नै थोड़ी परहेज सै, शौक छाक ना लाया करो, कोई दिन की बात। फिर के करां? और ना आ जा। पाणी गेली खा लेंगे। गेली खा लिया। ए बेटा, न्यू नहीं बोल्या करते, थोड़ा रिश्ते की कदर करया करो लाडो, न्यू थोड़ा काम चाल्या करे। तेरी सासू सै या, जे इसकी आसंग होगी तो थारा बराबर में काम भी तो करेगी। साल में घाल लियो फिर इनकी खाट नै, अर ती बाहर घाल लियो टुकड़िया में, ठीक सै? क्यों? इतनी परहेज है तो। क्यों? तो रोटी सब्जी भी ना बनाई घर में। ये रोटी सब्जी बनानी पड़ेगी। राहुल है। हैं? राहुल। घर इनने का होगा। राहुल। तो लाई थी। अरे मेरी बात सुन, कोई बात। जाने की जरूरत कोन्या। कोई बात नहीं। डट जा रे तू, मारेगा। अरे, ना लड़ो बेटा, मेरे खातर ना लड़ो तामी दोनों जने। मेरी बात सुन, तामी ऊंचे बोलो हो ना, या भी कोनी सुहांदी। इसकी ठीक कर, उड़ै साल में घाल दूंगा खाट। क्यों घाल दे बाबू? तू भी आडी बात करण लाग रहा, इनने की बुला ली ये। हैं? भाई। ये देख, कम से कम मेरी माँ उरे तो बैठी थी, ये बुलाते साथ साल में होल करवा देता है। चलो। कोई बात ना बेटा, उड़ के दूसरा घर सै, वो भी अपना है। भी भाई, तेरा है भाई सै। हैं? बाहर जा रहे हैं। ले, एक तो छात पर चढ़ी रहे, वो बाहर हांडी जाए ना, काम के है, यो ही काम लोग लुगाई है। जा तू, देख लो, ये इसकी जुबान है ना, आप कंट्रोल ना करती, लपर लपर बोली ए बेटी, तो हमें सारे जने भाई अपने चुप हो जाओ। हम सारे एक से हुआ, कोई घाट कोनी। सुन ली सारी रामलीला ही। सारी रामलीला सुन ली के दोनों की? सुन ली भाई, बाबू, इन तन्ने पूछ लिए के चाहो है। हाँ बेटा, न्यू बताओ के चाहो तुम? बता दो। अपना काम करांगे। अपना हमारा काम, मैं ना करूँ एक फालतू भी। काम की सुन लो भाई, जब तमने काम नहीं रहे, रोना पड़ रहा है ना, तो भाई सवेरे की रोटी तू घाल दिया, सांझ की तू घाल दिया बेटा। बस। ठीक सै? और काम भी है बाबू। तो और अपना बांट ल्यो, और मैं ये सारे काम हमने थारा के बेरा भाई लतड़े धोने हैं, तो इसके राहुल के धो दिया कर, अरे या उसके नीतीश के धो देगी ये ले। चल गया थारा काम। थारे म्हारे तो न्यू पड़े रहेंगे। म्हारे भाई हम आप धो लेंगे। धो लेंगे, ना धो लेंगे तो बूढ़ा ठे। जे ये बात है ना बाबू, तो ठीक सै, हमारे दोनों का कर लेंगे, वो अपने दोनों का कर लेंगे। ठीक सै, तो अपना न्यारा न्यारा करांगे। वाह मेरी लाडो वाह, न्यू तो कहण तो रही, अक सारे मिलके काम करांगे, मिलके चालांगे। बोल्या न्यारा न्यारा कर ले। लो बता दो, एक बारात रह सके, छह आदमी सै, थारा जीना हराम कर रखा था हम सारे का। फिर सारा काम हम ही करांगे के? ना भाई, क्यों करो तमे? तमे सारे क्यों करो? तम थारा थारा करो, बढ़िया सुथरे लागोगे, लोग भी थाने बड़ाई करेंगे। अक देख इसी बहू आई है, आंदे और सासू ससुरा न्यारे पटक दिए और अपना न्यारा कर खा है। यो काम होण कोन देऊं मैं। ठीक सै, मेरे साथ रखो तमने। साजै भाई, पहले बहू ने बूझ, या रखेगी कि नहीं रखे, तू किसका रखेगा? मेरा, या मेरे गैल ही होगी। भाई, बेरा कोनी, तेरे गेली आ सकता हो, इसके गेली क्यों जाए? भाई, लड़ाई तो करो ना, ठीक सै, और इसने घाल दिए बांडे, थम थारा कर लियो, ये आपका कर लेंगे, और म्हारा भाई हम ही कर लेंगे आप। देखी जाए, म्हारा कर लेंगे। बांडे घाल दिए इसने तो। बूढ़ा बूढ़ी का जिंदगी कर, और का मन ठेका कोनी। चलो, या भी तेरी बड़ाई है माना, भाई, तू म्हारा कर दी, ठीक सै बेटी। और तो, हाँ भाई। जब या करण लग रही है थारा, तो फिर मन्ने के जरूरी है? चलो, ठीक सै भाई, तो भी ना करा, ठीक सै, जाओ, कर लो अपना काम। सैनी, मेरी बात सुन, इस इलाज के तो देख लिया मन्ने, क्या हाल सै, तो गोली दवाई ले जा, तो जे ठीक ठाक रहेगी ना, तो मन्ने दो रोटड़ी सै, ना बुढ़ापा मन्ने सुन ले, मेरी खराब माटी हो जाएगी। बापू, हमने किमे कही सै के? भाई, तमने किमे कोनी कही, और थारे ऊपर जोर कोनी चाल रही, ब्याह दिए, ठा दिए, क्यों? बहू आगी। तो ठीक सै बाबू। बेटा, सारी सोच समझ के रहना पड़ा है। जा तू भी कर ले काम। ले आऊंगा दवाई मैं। हाँ, दवाई ले दिए भाई। चीकू चाकू भी लाए थोड़े, हैं? चीकू खा लिए, चीकू ठीक रहा। और पपीता मंगाऊं, पपीता ठंडा हो। ना, ठंडा हो सै वो तो। हाँ। इसमें माथा में अच्छा कोनी होंदा। हाँ। तो कोई दवाई टाइम पर लेंदी रह, तेरी इलाज का देख लिया, क्या हाल है। बढ़िया रिया, आज तो न्यारे न्यारे कर दिए। और मन्ने के ठेका ठा रख्या, सबका काम करूं। अरे के लाग रही है, के बड़बड़ाण लाग रही है आपे आप? हैं? किमे ना बड़बड़ांदी मैं तो। तो? आज कविता और तो न्यारा कर दिया। सही में? हाँ, और बूढ़ा बूढ़ी ने भी है ना, कविता ए करेगी देखभाल। तन्ने तो पहले नहीं करी होगी ने। मन्ने क्यां तै करे थी, अगली ने कर दी। सुबह सुबह लड़ाई करण लागी मेरे गेली। हो गया, मैं तो माथा दुखे हर रात लागी रहा खासम खास। और जद देखा मन्ने इसकी सेवा करनी पड़े, अर कविता के करे, किमे ना करदी वा। हाँ, सुलटेगा। शुक्र है उसने न्यू कह दी कि माँ बाबू ने मैं राख लूंगी, मेरे बस की तो ना है। मैं लड़ता भी कोनी। ये एक घंटा की बात है। तू तो फालतू नहीं बोली होगी ना। मैं बोलूं थी आज तक तो फालतू? ठीक करे, आप ठाओगे। और हमने के ठेका ले रखा है? ना, बाबू का तो करे भी सारी उम्र राहुल का ही है। हाँ, और राहुल भी घणा ही बोला था, माँ बाबू ने मैं लूंगा। ठीक सै भाई, ले ले, हमने क्या में फालतू बोलना था। ठीक सै। और स्याणी तो बहुत सै तू भी। मैं तो स्याणी सूं, मेरे पे इतनी सेवा हुआ है यार, अपना दोनों कर लेंगे, वो ही बहुत सै। बहुत सै, क्यों खामखा बिरानी आप ठाई? ठीक है, दो जना की रोटी पानी है, घर का ही काम इतना हो जाएगा। हाँ, सही करया तूने, एक नंबर का काम करया तो। ठीक सै। और? कुछ ना। रोटी बना ली? हाँ, बना रखी सै। ले हूँ रोटी घाल के। ना, खा ले अंदर में। फिर इब अपने कोई दिक्कत तो नहीं आओगी? नहीं, आप ठाओगा ना सारा? अपने की दिक्कत आओगी, अगला आप ठाओगा खर्चा। इब बीमारी बमूरी और दवाई दुई तीन दवाई लेनी पड़ेगी ना। अब जब अगले उनके सिर में है तो अपना ने के है? अब अपना दोनों कमावांगे और खावांगे बस, अपना मौज है। ठीक सै ना, भुगतण दे, यो साहब ही निकम्मा होगा राहुल तो। सही है। और बाबू कौन था, केवड़ा है? बाबू और सारे थे, जद्दे तो सबके सामने बात होई सै। अच्छा, ठीक सै। दवाई दुवाण गया, काड़े बैठे है वो? बैठा हुआ, मन्ने उन मेरा, मैं क्या तो उनके बीच में जाऊं। ठीक सै, अपने उनके फालतू बोलिए ना, ठीक सै ना? और चलन दे जुकर चाल रहा है न्यू। ठीक सै। हाँ, दोनों धणी बीर न्यारे हैं, मैं तो दोनों धणी बीर न्यारे। बे अपन की ढाल बोलना है, बात बात के दोनों। सही है, मैं चाय बना लूं? बना ले, तावड़ी लेगी बना के। ठीक है। अदरक घेर लिए। ठीक सै। एक तावड़ी राजी हो रही है तो सासू तो पैंडा छुटा के। चलो ठीक हो गया, पैंडा छुट गया, बुढ़ली तो। हे भाई, हम भी सुथरा काम कर दिया। राम राम भाई पवन। हाँ, रामफल आ जा, के बात? हाँ, के भाई, के देख रहा सै? मैं तो किमे देख रहा हूँ, तुमने आज मेरे घर का राह क्यूकर पा गया? अच्छा, नींबू देख रहा थी। बात ना टाले, जो तने किमे काम सै ना, वो बता, मने बेरा है तू काम से तो आया था भाई, ब्याह में तो तू आया कोनी। अरे सब हाथ। अच्छा। बात में चलना पड़ेगा। अच्छा। ब्याह में तो मैं बुलाया कोनी, है ना? अरे बात सै खर्चे के टाइम में याद कर लिया, तू बड़ा स्याणा भाई। भाई, बात मेरी गलती। ना, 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 ना। भाई, पां पकड़ूं भाई के, हाथ जोड़ूं। न्यू पां पकड़ने में के आया? मैं पागल थोड़ा हूँ, कोई आंधा थोड़ा हूँ, मन्ने के दिखता कोनी, हैं? ब्याह में तो मैं बैठा बैठा देखेगा मटर मटर। ना तो बड्डा भाई सै, के नू छोटा थोड़ी, नू रुस्या करे सै। अरे छोटा तो रुस्या तो कोनी करे, फिर बड्डा भाई था, कम से कम इतना तो आदर मान राख लेंदा मेरा। अरे टिक्का आया उस टाइम भी मेरी जरूरत पड़ी होगी। अरे तो मैं गलती मानता रे भाई। तो गलती मानना है, के बात, घर में बालक और भी थे, परिवार तो और भी तो था, सारा कुणबा तेरे गैल हो लिया। जे पवन कोनी दिख्या भाई किसे ने भी। अरे इब तू न्यू बता, बात में क्यूकर याद कर लिया तने? काम का लाग रहे थे भाई। अच्छा, अरे इब काम कोनी? ये वो तेरे लिए बढ़िया नु ले जाके आ, ताऊ धोरै, ना नु बात नहीं बनेगी। अच्छा, उस टाइम तो बात बन गई, क्यां तो कोनी बना, किमे आट लागी, वो बता दे मने। किमे भाई, पैसे की जरूरत है। मर्जी या है, अक पीसे की आट ला रही। हाँ। भाई, मेरी बात सुन ले, जब ब्याह में आवे है ना, तो के बेरा ब्याह में तो तन्ने नाट जाऊंगा, है ना? अरे इब सै यो बात का काम, छोरी का, और छोरी के बात में तो निरभागा भी रुस्या करे। बात में तो आऊंगा। भाई, मैं न्यू आस करके आया था कि भाई, हाँ, मेरा दिल तोड़ा नहीं गा। आ तेरी साथ दूंगा, जो तन्ने जरूरत सै, और बिल्कुल नाटूं ना। फिर एक बात बताऊं, कद्दे भी भाई ने छोड़ के कोनी चाल्या कर, भाई ने गैल लेके चाल्या कर। बाबा भाई, मेरी भूल होगी। भाई, तन्ने तो भूल कर दी, फिर मैं तेरे बरगा कोनी हूँ। क्यों, जब मैंने तेरी राजी हो काम कर दिया मैं, तो तेरे में मेरे में क्या फर्क रहेगा? हैं? हाँ, फिर तो दोनों बराबर हो जावांगे। तो मैं बराबर कोनी हूँ। तो भाई का शेर बरगा दिल सै, हमने न्यू बेरा सै। ऐसा ना। भाई शेर बरगे थे, इब कोनी रहे। इब वो कहा करे ना, अक बोले थके पराक्रम शेर के, और मर गया था। हाँ, तो भाई शेर के पराक्रम थक लिए। इब भाई तो इतनी वो आस भी ना करिए, ठीक सै ले, इब तो तेरी भाई, बात में चालना पड़ेगा। बात में तो चाल लेंगे, बात में तो क्यों नहीं जाऊंगा। फिर मतलब जिसा पहले था ना, वो कोनी रह रहे, एक औलाद की चाल है। के माड़ी पैसे एक चोखी साधनी पड़ेगी, कदे तो सोचा कि भाई कि थोड़ा काम चल जाएगा। पैसे या भी देखिए। मेरी बात सुन, हाँ। कितनी खर्चनी पड़ेगी? तुम 50 एक हजार तो। 50,000 बात में तो सारे लाओगा, 50 मैं दे दूंगा, फिर तेरे तो रखी है भाई। बस इतना जुगाड़ सै। इतना के आगे जुगाड़ सै, वो तो 50। ब्याह में कोनी लागे के? फिर ब्याह में लागे तो मैं क्या करूं? भाई मेरी बात सुन, वो 10-20 के तो मैं साध दूंगा, पूरे 50 के 50 तो कोनी मेरे धोरे भी। तन्ने बेरा हो, तेरी भाभी बीमार रहे, इस बात का तो बेरा ही है। चलो तो कै के साध देगा, न्यू बता कितना, फिर और कितना जुगाड़ कराएं भाई? भाई 20 एक हजार रुपये तन्ने दे दूंगा मैं, घणे कोनी मेरे धोरे। 20 एक कोनी, 30 एक तो करे दे। मेरे रामफल तो ये आंगली पकड़ के पोछा पकड़ने लग मैं तो भाई कानी भी देख ले। भाई कानी तो देख लो, फिर मेरे इसी को बैंक में तनख्वाह थोड़ा आया, वो ये बालक सैं खेती वाला गेलड़ा रहे हैं, और वो तो ले अभी बीमार है, उस पर पढ़ाई पर लग गया था, और ये 20-30 हजार रुपये भी न्यू सैं, वो झोटड़ी बेची थी। अच्छा। और नहीं तो मेरे तो कड़े सट्टा भी नाम नहीं आपने दो। चलो, क्यों फालतू बड़ा ना, उतने करिए। एक बात और बता। हाँ। वो ब्याह में जिनका खोप चढ़ रहा था, वो क्या बोले तन्ने? भाई जा, घस काट दी उनने। क्यों? कहो है, इनको भाई ब्याह में तो मेरे गैल थे। अरे कही थी वा बात तो, जित तो खाना खातर थे ना, फिर सब ध्यान बड़े। के बोले फिर? नाट के, मैं बोला, भाई, म्हारा पैसे खातर ना आइए। अच्छा, और फिर एक बात और सुनी थी मैंने, तन्ने वो राम जी की रखी दे रखे हैं। हाँ, दे रखे थे। और धंधा भी कोनी हुआ। हाँ। फिर? वाह, तो बीमारी फंस रही थी, सीधा तेरे धोरे। हाँ, तो फिर रे। वो भाई, इस बात पाछे कराएं कि मैं? मेरी बात सुन। हाँ। इब ले रुपये, न्यू कह भाई मेरे से बात है, और रुपये देने पड़ेंगे। भाई मैं गया था, हाँ। बोला भाई ब्याज समेत दूंगा, और उसने देने सैं कोनी। ऐसा मैं वो क्यूकर नाट जाएगा, उसकी क्या हिम्मत सै, मैं चलूंगा गैल, नहीं उसकी हिम्मत सै के, हलक में हाथ दे के रुपये काढ लेवांगे। कहते, चल मैं चलूंगा। चलो ठीक सै, आ जा। और के। सो है के? जागे थी, जागे के थी? तो भी छो में आओगी, मन्ने तो उल्टे काम करने आओ है, न्यू कहेगी। के बात होगी? बात के होगी, वो रामफल नहीं है? हाँ। अल्लाह भाई, वो आया था। अच्छा। हाँ, और उन्ने बोला, भाई, बात में चलना पड़ेगा। मन्ने तो कह दी थी, मखा भाई, ब्याह में तो तन्ने बूझ करी कोनी। अरे इब बात में खड़ा होया, फिर के करूँ सैनी? वो हाथ जोड़न लग गया, पाँव पकड़न लग गया, मन्ने हाँ बैठ, हाँ बैठ चले जाओ। कोई बात नहीं, भाण बेटी का तो जाया करे, बात की में नाट्या कोनी करे, शुभ काम हो ये तो। अरे शुभ काम तो हो सै, फिर न्यू सै, अक ब्याह में कोनी गए थे ना पे, तो ब्याह वाली भी तो थोड़ी मरोड़ सी थी। कोई बात नहीं, वा तो अपनी आपस पर की भाईचारा की काम थे, ठीक है। और भाण बेटी खातर कोई मरोड़ कोनी होया करे। ना, बात तो तू ठीक है, फिर मन्ने लिया भाई चाल पड़ूंगा ले, फिर जांदा जांदा एक गल और गल में घाल दिया उसने। और के? अरे नीतीश। हाँ, वो। उरा ने आ बेटा, उरा ने बैठ जा, मत हो गया। के बात होगी? उरा ने बैठ जा। न्यू को था बेटा। हाँ। ओ, तेरा रामफल नहीं है? हाँ। उसने कि मैं 30 एक हजार की हाँ भरी है मन्ने। वो था बोला, भाई, मन्ने जरूरत सै बात सै। वो दे दे फिर, मेरे तो के बोलना लग रहे। तो बेटा, मैं के को न्यारी दरोड़ धर रहा हूँ, तम दोगे तो मैं उन्हें दे दूंगा, क्यों सैनी? मेरे पै कड़े नोट आवें थे, राहुल तै बात करो तम। राहुल तै बात करो? हाँ। किसी बात करने लग रहा तू? पर खना तो राहुल बढ़ता है। बेटा, किसी बात करने लग रहा तू? तो मेरे पे कोनी बाबू नोट आड़े। अपना कोनी पीसे पासे। अरे, फिर मेरी बेइज्जती कोनी, मैंने उसकी हाँ भर ली बेटा। फिर पहले सोचे या बात है। ये तो ओट्या होता मैं, फिर कहता तो लाख ओट्या हो, कितने दूंगा मैं? अरे, तू न्यू क्यूकर बोला तेरा बाबू ने? थारी कोई जिम्मेवारी कोनी के? ना, जिम्मेवारी मेरे बाबू की कोनी? माँ, तम तो उनका बाबू ने तो घणी ए निभा दी। ना, उस दिन डेढ़ देसी राहुल खातर आके खड़्या हो गया, मेरे खातर कोनी आया। तेरी तो मेरे भी लाग रही थी। फिर के बात होगी? तेरे भी सारा ला देगा। ना माँ, मेरे पे कोनी पैसे पासे। टेम पड़े जी, सारयां का लाणा पड़ जा बेटा। माड़ा टेम हो गया, किसका नहीं होणा पड़ जा। नीतीश, इसी बात ना करे बेटा। मन्ने तो दोनों बालक एक सार, मन्ने के थारे में के फर्क समझा? बाबू, तेरा मोह उसमें है। भाई, या थारे भूल सै, अक बाबू का मोह उसमें है, बाबू ने तो सारे एक सार हो सै। ना मेरी माँ संभाल के दिस ताई, जीवै सै के मरै है। तेरी माँ ने तम संभाल लो, मेरी या खाट में पड़ी है, इन्हें तम मेरी माँ ने संभाल, मेरी आप भी रही उरे। तो हाँ। कोई तो संभाल है, या तो टुगा सा जवाब दे के चली गई, अक मेरे पे तो कोनी बणदा। किम्मे कोनी कहंदी माँ या। हमने संभालना था ना, उतने दिन घणे संभाल लिए, इब ना संभाला जाता। अच्छा बेटी, मैं घणी संभाल ली, मैं तो घणे साल हो गए तन्ने तो संभालदे आणी। फिर अब तम उनका सिर हो, वो आप संभालेंगी, हमने की जरूरत है? अच्छा, ये भी हो गया के माँ बाप में सीर हो है, माँ बाप तो कदे ना करदे औलाद खातर। माँ या ठीक है बात सारी। ठीक सै भाई, ये बहू ठीक है, तू भी ठीक है, गलत तो हम ही हाँ दोनों, तम ठीक सो। पर उस तो करियो, वो अपना पीसे पासे ना करे। कर ले बात भाई। ठीक सै, तने किमे काम सै तो कर ले, तेरे गैल के बात, कोई से बात कर बैठा था। ठीक सै, कर ली बात। वाह रे वाह, मैं तो औलाद के बोझ मरूं था, और मन्ने तो रामफल की भी आबर नहीं सहनी। इब के करूंगा मैं? किमे तो कराणा ही पड़ेगा। कराणा के पड़ेगा, उन्हें तो पीसे चाहिए। अलग बात सै। कर लियो किन्नत है, यो तो दे गया जवाब। राहुल ने और बूझूंगा, वो के पूछ लिए राहुल ने भी। अरे एक बात और, राहुल तो रकड़ तो रुपया हूँ। राहुल का छठा भी ना दिखे है जमींदारा में, इसे आस थी, अक यो देगा, यो गया नाइट। समझ एक में किमे कहोगा तो राहुल जरूर करेगा, किन्ने तन किन्ने, इसी बात कोनी। हाँ, ले न्यू तो बेचारा किमे हाथ पा मारेगा, अपनी चालदी में कसरत तो कोनी कर ले। फिर न्यू है सैनी, अगर एक बालक नहीं बोले ना, उसके ऊपर दरड़ा कुर दिया करे, उसके कहण ने जी तो कोनी करता। जी तो कोनी करे, फिर मजबूरी भी सै, कहनी तो पड़ेगी। इब इस आली तो न्यू थी, अक महीने आले दिन तनख्वाह हो जाए इसका, किमे आट भी कोनी लागदी। इन्हें तो कह दी, न्यू कहण दी, ले बाबू, इब आला तनख्वाह उसने दे देंगे। तनख्वाह की दिखा दी मरोड़, बोला, "अरे, पिलसण तो राहुल ने देओ दोनों जने।" पिलसण म्हारी 2900 है, ये 2-2, 2.5-2.5 हजार रुपया हैं, इनमें म्हारा धोखा तमाखू कोनी समझे ना, हैं? और तेरी तो 5-6 हजार की तो महीने आले दवाई आ जाए। और मेरे तो सारे लग जा। इनका समझ तो बढ़िया आंदी है बात, इन्हें तो न्यू देखा है, 2500 रुपया महीने आले दिन। राहुल। हाँ बाबू। के करे बेटा? बाबू, ये अपना खेत आली तो सारा काम हो ही लिया। हाँ, ठीक सै बेटा। हाँ, समेट दे ना, ठीक है, बढ़िया। के बात, न्यू किस तरह माड़ा माड़ा बोले बाबू? ना भाई, के माड़ा माड़ा बोला थे, बाकी बात कोनी। बात सै के, बता बाबू। राहुल, के बताऊं बेटा? नहीं बाबू, जो के बात सै बता, मेरे तै के लुकोणा? भाई, तेरे ऊपर पहले ही बोझ बन रहा। क्या का बोझ बन रहा बाबू? माँ बाप कदे बोझ हो है, हैं? बेटा, या बात वो क्यों नहीं सोचता? कौन है? नीतीश, उसके के हो रहा है? बाबू, बालक सै वे। उसे कोख तै जन्म वो ले रहा है, और उसे कोख तै तू ले रहा है, और उसे बाप का तू, और उसे का वो है। बाबू, फिर भी कितना फर्क है? मेरी बात सुन, उसकी बात का के दुख मानना है? इब के कह दिया उसने? दुख भी कोनी मानू। 1 मिनट में सुथरा जवाब दे के चला गया और काना कीड़े झड़ गए। के जवाब दे दिया, बताओ भी गा, न्यू गोल गोल घुमान ला रहा बातां ने। रामफल की हाँ भर ली मन्ने। क्या की? 30,000 रुपया की। अरे मैं कित तै ल्याऊंगा रुपये? मन्ने तो समस्या हो रही है। 30,000 रुपया की ना? हाँ। 30,000 मैं दे दूंगा बाबू। तू दे देगा? हाँ। किसी बावली बात करे बेटा, तेरे धोरे 30 रुपये कोनी, 30,000 कित तै ल्यावा तू? बाबू, इतना तो हाथ घूमे है मेरा, बनिया मांग ल्याऊंगा मैं। बेटा, फसल पे ल्यावा तो मन्ने बेरा है, फसल आई भी कोनी है इबे तो, इबे बोई सै। बाबू, जो ये बेच राखे है, इब अपने मतलब जो किमे आओगी, फिर भी किमे तो इतने तो रह भी रहे हैं, 8,000 तो मांगू हूँ, 22,000 और ठा लूंगा, फिर दे देंगे। ठीक सै? मेरा बेटा, मेरा बेटा, तू कितनी सोचण लाग रहा है? जब वो भी इतनी सोच ले ना, तो मेरे तो किसी बात का दुख कोनी होगा, मेरे पर खुशकिस्मत इंसान कोनी होगा। और उसने मन्ने निरभाग बना दिया। बाबू, किमे बात कोनी, रपिये तो आनी जानी चीज हो है। हैं? माँ बाप तै बढ़ के पैसा थोड़ी ना है। राहुल, एक बात है बेटा, सच्ची बता। हाँ। किस मिट्टी का बन रहा तू, हैं? किमे भी बात हो, किसी भी बात हो, हंस के जब न्यू कह बाबू, इतना ना यार बेटा, बाबू। तेरी हंसी का फायदा ठावै हैं ये लोग। कोई बात कोनी, तेरा ही खून सूं मैं। हाँ, इसे बात का तो दुख सै, अक मेरा ही खून तू है अर मेरा ही वो है। कितना फर्क है थारा दोनों भाइयां में। बाबू, ये शिक्षा उसने भी दिया कर बेटा तू। बाबू, मेरे से तो बातें कोनी करता वो, हैं? मन्ने तो अपना बालकां बरोबर मान राख्या है। हाँ। बाकी किमे बात कोनी भाई, खा पी के हो जाएगा भरू। या तो मैं बात सोचण रहा हूँ, अक रिश्ते की कदर कोनी समझदा, न्यू कोनी समझदा तेरा बड्डा भाई है, न्यू कोनी समझदा तेरा बाप सै, तेरी माँ सै, इनके धोरै उठ बैठ, कदे बाबू, अपनी वो कहा करैं, तो ठोकर लागी, अपने आप समझ में आ जाएगी, माना है। बेटा, मेरे तो अर उसका सहारा, ये बेरा ना, चिंता क्यां तै कोनी, उसका सहारा आपां दिखां हां, उसनै न्यू बेरा के मन्ने संगवा लेंगे ये। बेटा, एक बात बताऊं, तू कह है या बात, अक कदे न कदे उसके ठोकर लागे, दिमाग में आ जाएगी। मेरे को जचदी या बात, अक उसके भी ठोकर लागेगी। लाग जाएगी। अर किमे बात कोनी, ये बात हम, या बात कविता कही जा है, कविता नै बहुत समझाऊं हूँ, अगली न्यू कह दे है, तन्ने तो किमे मानते कोनी, तू इनकी क्यां तै बात कर रहा है। ठीक है बहू, गलत कोनी कहंदी। अर तेरे भी समझ में कोनी आंदी ना, मन्ने या ढंग लागे ठोकर कदे न कदे वो तेरे मारेंगे। बाबू मार देंगे, छोटा भाई सै, किमे बात कोनी, बेटा ही सै मेरा वो। हाँ ठीक है भाई, तेरे तै कौन जीतेगा, बातां में तो तू मन्ने जाणे कोनी दे। देख बाबू। बाबू जरूर हूँ, फिर बाबू तू बन रहा है, मन्ने समझाण लाग जा है। बाबू तो तू है मेरा है, ठीक सै। बेरा कोनी भाई। किमे बात कोनी, बेरा के है, तेरा भीतरला में न्यू हो रही, उसने किमे कह दी होगी तेरे तै। कहने की बात नहीं राहुल, अगर बाबू किमे कह है औलाद ने माँ बाप, तो गलत थोड़ा है कहेगी। बता तू। तो बाबू, मैं समझण लाग रहा हूँ, उसने दुनिया तो कोनी देखी। बहू भी इसी हो रही है, और तो कोई बात कोनी। ये वो न्यू कहा करैं ना, जिसी संगत उसी रंगत। हाँ, है बस ना? ये ऐसे माहौल में बैठा हो, ठीक है। किमे वा बहू उस तै कह दे है, किमे आपणला उस तै कह दे है, तो दोनों की एक ए बात हो रही है। हाँ। हैं? न्यू तो न्यू लगा ले, कविता भी उन्ने वर्गी सै। ना, ना भाई, ना, या बात कोनी मानूं। कविता में अर उस बहू में तो दिन रात का फर्क सै। दिन रात का न्यू फर्क सै ना, मेरे गैल सै वा। तेरे गैल भी सै फिर भाई, पाछे संस्कार भी हो। हाँ। चल ठीक सै बाबू, किमे बात कोनी, चा पीवांगे। अच्छा, बाबू ने बड़ो है। आ जा। बता, बता। हाय जिया। हाँ। हाय, किमे तो शर्म कर लियो थम दोनों। क्या हो गया? क्या हो गया? तन्ने न्यू बेरा, बाबू ने रुपये देणे सै, तो थम थोड़ी किमे मदद कर दियो रे। तेरे जेठ सारा दिन खेत में लाग्या रह सै। रुपये तम दे दियो, अर वैसे भी बाबू ने सिर में तम ही ले राख्यो, हम ना ले राख्या, तो तम ही दियो। माँ ने सिर में मेरे है, तो थारा किमे को लगदा? वो भी उसका बेटा है, तू भी बहू सै, बराबर खर्चा देण का हक सै। मैं तो इतना एकली कर तो रही हूँ, थोड़े से रुपये कोन्या म्हारे पे, नी थारे ती टोकण भी कोन द्यूं। जब इतनी मेर आवे थी तो क्यों टोकण दिए, उधार लेके दे दियो। और हाय, तू तो जमा ही भूल गई, अक के कहण रही हूँ के नहीं, हैं? उधार क्यों दे दे, दो दो बेटे जाम राखे हैं अगल्यां ने। तो म्हारे पे कड़े रुपये सै? क्यों ना है, अच्छा नौकरी लाग रहा है, तनखाह आण लाग रही सै, हम तो खेत में होए रहे हां बावले। फिर खर्चा कोनी होंदा के? इब तो दो लोग लुगाई सो, इसा के बरतो सो जो खर्चा करो, सारा खर्चा तो मैं करण लाग रही हूँ, रह के गया थारे धोरै? के खर्चा करो भाई तमी? कुछ भी कोना करते, बुड्ढी बुड्ढा के दवाई तै लेके घर खर्चा तई, रसोई, खाणा पीणा, थारे दो लोग लुगाइयां का काम, रोटी भी म्हारे सिर में खाओ। किसी ताती हो रही है? ताती क्यों ना हूँ, हैं? समझांदा कोनी इसने। खर्चा मांगे सै। तने बाबू ते के जवाब दिया? शर्म कोनी आई कती भी? और जोड़ कर दिया उनने, न्यूए कर दिया के? तू आड़े सुलगी सुलगाई आई के? हैं? थारे ते तो माथा म्हारे घर आके फालतू बोलने की जरूरत कोनी सै। थारा घर? हाँ। एक घर में रहण लागे, हाँ, समझ गए ना? म्हारे और ना कितना फालतू बोलने की जरूरत। फिर सां तो न्यारे न्यारे ना। बस। अपना करां हां, खावां हां। मांगणे कोन जांदे थारे। मन्ने माँ बाबू नू कह रे थे मेरे कानी, अक इस लड़ाई तै पांडा छूट जाएगा, तेरी लुगाई ने नू बेरा पाट जाएगा, काम किस बड़ो है, पर तू तो इसे की मातम बोलण लाग रहा है। तो ब्याह के ले रखी है। अच्छा, या तो ब्याह के ले रखी है, अर वे बुड्ढा बुड्ढी, उन्हें कमा कमा के ओड जोड़ कर दिया, तू नौकरी लगवा दिया, पढ़ाई लिखाई कुछ नहीं। फालतू बोलने की जरूरत ना है, ठीक सै? ना देवर, मैं तो क्या ना फालतू बोलूंगी, और जो हक होगा ना, वो कहा जाएगा, ठीक सै? कह दिया होगा, ये बहुत हो गया, ये और कहने के रह रहा है। ठीक सै बेबे, थारा शर्म कोनी, और तू कम तै कम तेरे तो सागी माँ बाप हैं। भाभी, आड़े फालतू बात ना करे, तेरी समझा दिया है। अपना करां खावां, थारा सामान कोनी। मैं के समझाऊंगी? मेरे सुहाण आली के बात हो थी? तो? हैं, थारा आगा आगा करण लाग रहे हैं, ऊपर के ऊपर खर्चा उठाण लाग रहे हैं। स्याणे क्यों ना करते? थामने इब तक बेरा कोनी पाट्या। ठीक सै। पेंशन थाम ले लो, थाम रख के देख लो। इसी के पेंशन आवे 2-3 लाख। हमने ना चाहिए, ठीक सै। काम करो। मैं तो उनका 1 रुपया भी ना लेती, अर ना यकीन होता तो बुड्ढा बुड्ढी पे पूछ लो, वे पेंशन थाम खा के देख लो, भगवान क्यों खुआवे हमने। अच्छा, उनका 1 रुपया ना लेते तो फिर वो पेंशन के रुपये कित जावे है? बुड्ढा बुड्ढी ने पूछो, पूछ लो अपणे माँ बाबू ने कित जा है। सारा खर्चा ऊपर का ऊपर कर ला, मैं छोरियां का आणा जाणा, लेणा देणा। बढ़ा के भेजी है उनने। कौन सी गाँव बढ़ा होगा? लगा रखी है। तेरे 2 दिन की आई होड़ी दिखगी बंदड़ी, इतने माँ बाप कोन्या दिखते। इतनी फालतू बोलने की जरूरत कोनी थी, तो बता दी है। ना, ना, मन्ने तो क्या ना बोलणा, ये दो जोड़े हाथ, थारे तो राम बचावे। किसे आदमी पाछे मत आइए बिना। ठीक सै, कोई ना, आ लेण दे तेरे भाई ने। आ जाएगा फिर, डर लागे उसका। तन्ने क्यों डर लागे है? तेरे तो थामने डर लागे। ले, आए गया, देख ले तेरा भाई के लक्षण है। मन्ने तो इनके लक्षण भी देख राखे, तेरे लक्षण देख लिए। तै क्या तेरा इनका दौर है? तो इन्हें शर्म कोनी आती? भेजी है यार, कोई बात भाई, है। घणा फालतू बोलने की जरूरत ना। तेरे तो बड़ा सै, ठीक सै ना? तू क्या तेरा इनका दौर है? क्यों ना आऊं? इसके माँ बाप कोन्या के? अपने एकले के न्यारे सै। अपने सै। कौन है? करणा तो मन्ने सै, मन्ने बेरा है। ले जा ते। यार खामखा और किमे हो जाए, ले जा। के करेगा भाई? क्यों फिर मेरे घर क्यों फालतू बोल रहा है, क्या है? या किते कहा है किसी ने किमे? ना, ना, कहेगी क्यों कर, किमे करण जोगी कोन्या। ले जा यार, राहुल थी। चल। चल, चल, दिमाग खराब कर रखा है। गलती होगी इसने किमे। हम तो आराम ते रह रहा, तुम रहण दोगे क्या आराम ते? आ जा भीख सी मांगण ने। एकली समझ के आ जा, कर ले काम तू भी जा। ले भाई, वो देखी भी अपरंपार माया है, देख किसे सुथरे लाग रहे रे। कौन? हाँ, रामफल। के देख रहा था? किमे ना भाई, बहुत ध्यान देखो था। आगे, आगे। हाँ, क्या भाई? चलो, बड़ा बढ़िया काम करया। किमे बनी के बात? बात बनी जब तू बुलाया सै मेरे यार। तन्ने बेरा ही है, बिना बात बने तो मैं तन्ने बोलूं। हाँ भाई, आजकल बालकां ही चौधर सै भाई, माड़ा थोड़ा भी देखणा पड़े सै ना। भाई, या बात तो तेरी ठीक सै, और चलो तो बालकां ही की है, फिर न्यू है, अगर एक नहीं तो एक, है ना, मर तो उनकी हो जाए ना जिनका एक के हो, और वह निरभाग औलाद लेके आवे। मेरे तो दो सै, चलो ले, इबे तो हाथ आला के सही, इसी को बात कोनी। और दूसरी बात, तन्ने 30,000 की कही थी बा, देख। अरे 30 की तो शायद एक बार और देखांगे लेके मैंने ना, ना, करांगे। मेरी बात सुन, ये 30 तो ये पकड़, अपने घरे गिण कर ले। अरे गिण लिए भाई ने कह दी थी, के गिणने लग गए थे यार। मेरी बात सुन। हाँ। न्यू कहा करे, एक लख्या और 100 जख्या बराबर हो सै। ये पीसे रहे तेरे तो हाथ में, वो काढ ले। और हाँ, वो तो ठीक कर भाई। हाँ, अपने हाथ में वो काढ ले, पहले तो गिण ले एक एक, पेटा भर ले, पाछे घट जा, बढ़ जा, सौ बात होया करे। मैं भी फ्री हो जाऊं, ताकि न्यू कहण जोगा हो जाए, हाँ भाई, पूरे सै, है ना? गिण के ना अपना पेटा भर ले और अपना काम चला ले बात आला। और जाओ, उसने मैंने बता दिए भाई, कोड़ कसी जाओगे, थारे गैल बैठ लो गाड़ी में। इसमें तो भाई हजार एक रुपये फालतू लग गए इसके में। फालतू सै? हाँ। अरे कोई बात नहीं, छोरी का काम है, 2000 रुपये रहने दे फालतू। अरे फिर भी किम भाई, बताओ रे, मैं तो बताऊं फालतू सी है। हाँ, कोई बात राख, फिर देख लेंगे। अब भाई का मन देखा था तू? ना, मन कौन देखो था? ना, न्यूए देखा था भाई की फालतू का रहा के। अरे कोई बात कोनी, तू न्यू करिए, ये 1000 रुपये मेरे नाम के कन्यादान उड़े छोरी का लिखवा दिए। लिखवा दिए? तो कौन चल रहा है? अरे मैं चालूंगा, मैं कोन नाटदा। फिर मैं न्यू कहूँ तो एक तो तू हाथ तक हल्ला लिखवाओगा, अर एक मैं लिखवाऊंगा। तेरा हाथ में अर मेरे में के फर्क है? फर्क तो कोनी, फिर भी भाई, भाई लिखवाओ ना, वो बढ़िया रहा है। कोई बात कोनी, मैं तेरे गैल ही सूं, तू लिखवा दिए, अर ये रुपये राख। चलो कोई ना, वो तो ले। अच्छा, न्यू कहूं था, सामान समून आला कुकर के, मतलब गाड़ी गुड्डी आला तो बात करी सै के नहीं, खड़े पां गाड़ी करेगा ना, तो महंगी पड़ेगी। कर लियो तो। कर ली? हाँ। हाँ, ठीक सै, न्यू है, पहले हमारा वो जीता है, है ना? ना, पहले कर दिया वो तो। हाँ, और फिर लत्ता आला और गाड़ी आला वो पहले कर दिया। अच्छा, बस लत्ता लिया है तू? हाँ। चलो फिर बढ़िया करे। देख भाई रामफल, तो तू सारी हाण समझाना पड़ेगा मन्ने। लत्ता ले आया ना, जब भाई सारी जरूरत पड़्या करे, तो मन्ने लेके चल रहा है मेरे। ये बालकां ने बेरा पटेगा ना, तो बालक थोड़े नाराज होंगे। अक बाबू तो चौधरी के फार्म भरे है, लतड़ा चाचा जाके एकला ही लिया है। पर वो भी गलती है रे, मेरे वाले यार। सारी गलती ना ये कराते ही बैठ जो। वो चित पे कोनी रही बात। सारी बात समझा समझा के मैं तो इतना हार लिया। जब भी तो कहा करे, अक यो बावला कुणबा सारा सीधा करे। अर म्हारा बावळा कुणबा सै, साबत गाम में रुक्का पाट रह्या सै अक पवन नै अपणा कुणबा खूब सांभ के बिठा राख्या है। फेर तन्नै, अर यो तेरा छोटना भतीजा नहीं है, तमनै मेरी खूब खरामाटी कर राखी है। कहे बिना रहा कोनी था मेरा। भाई, वो तो बात ठीक सै। फिर? टेम सर सनम रसवाले बेरा ने के बोल पड़ा सै बेचो। ना, ना, भूल नहीं होनी चाहिए ये बात। अरे, ये बात सोचनी चाहिए। ध्यान भाई, बड्डा भाई सै, वो आगे ले जाना जिद्दा तो। भाईचारा जरूरी सै। जरूरी। जब भाई नहीं खड़्या पाओगा ना, देखिए, इब तो टेम हो गया और इब तो ये पड़ोसी अड़ोसी और न्यू कह दे हैं, बोला, "चाल, मैं रह तेरे गेल।" नहीं तो पहले कुणबा न्यू कह दे, "फिर तेरा भाई आओगा ना पहले, फिर मैं चालूंगा।" तो ये बाले तो खुआउण का मुंह सै। हाँ, तो ये भी घस काट दी रे। हाँ, तो हाँ, जो वो जिद सेती थे, हाँ। लपाउण की के जरूरत है? जिद मैं, मेरा आख्या पट्टी बंध गई। अच्छा, बात सुन ले, रामेहर धोरै गया था मैं। रामेहर तै कह दी मन्नै, मैं कहा, "पीसे दे दिए, माणस अर माणस का बीच सै, नहीं तो खाल तार दूंगा, छोड़ूंगा नहीं।" चलो, वो तो न्यू सै ना, भात आला आण के अंदर फेर करांगे उस तै बात। ना कर बात, तो उस तै बात करिए ना, पीसे मार किम टूम टाम और ये किम करना सै ना, वो करते हैं, ठीक सै ना? हाँ। मैं चालूं फिर, हाँ? हाँ, ये भी मन्नै कोनी कहंदा, तू मेरे गैल चाल। तन्नै कड़ा कड़ा तो रहूं, चाल मैं चालूं तेरे गैल। आजा। ले, क्यों बहू नै परेशान करूं, थोड़ा पाणी गरम करके मैं ही पी लूं। उफ, चक्कर सा आवै मन्नै तो। ए कविता, कविता ए, ए कड़ै गई बेटी? हाँ माँ, के हो गया? हाँ माँ, के मन्नै तो चक्कर आवैं जमाए भुंडे आज। फिर तो हम क्या तो उठ गए, लेट जाओ। आए के लेट जाऊं, मैंने सोची क्यों परेशान करी, पूरे दिन तो काम करे है, पाणी पीणा था, मैं खा लिया, मैं ही ताता करके पी लूं। माँ, आज जब आसंग कोन्या तो जरूरी थोड़ी ना उठणा, रुक्का मार दे रे, मैं कर दूं रे। जिया ए, ए जिया, देख, माँ, माए, माँ, जिया, माँ, माँ, माँ। क्या हो गया? माँ को पता नहीं क्या हो गया। माँ? अभी, माँ? क्या हो गया? माँ। बेरा नी, माँ बोलने को लग रही। देखिए। हाँ। ए माँ। माँ को ना रे। माँ। अरे अजीब है। लोग लुगाई। खड़े हो उठे। अभी खुशी में। बेबे, किसी बात करने लग रही है तू? किसी बात करने लग रही है? क्या हो गया? एक एक रुपया अंदर जा दे इनने। अब माँ छोड़ के चली गई यहाँ पे ना। माँ छोड़ के चली गई? माँ? माई? माँ? हाथ ना लगा दियो दोनों के दोनों। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबनै प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, किसे नै कह राखी है, अक कर लो मात पिता की सेवा रै, ये मिलण नहीं दोबारा रै। तो भाई, माँ बाप की कदर तो करो रै। और दूसरी बात, जो रिश्ते हैं, बड्डा भाई का है, भाभी का है, धणी बीर का है, माँ बाप का, ये रिश्ते की कदर करो, ये रिश्ते की खराब माटी ना करो। जब रिश्ते की खराब माटी करोगे तो न्यू समझ ले इंसान की खराब माटी होगी। क्यों? रिश्ते इंसान तै बन रहे हैं, एक दूसरे तै हम जुड़ रहे हैं, रिश्ते न्यूए बनाए गए हैं। अक यो भाई, यो चाचा, यो ताऊ, यो बेटा, बेटी, एक दूसरे तै आप कच्ची डोर तै बंधे रह जावां। और इन रिश्त्यां नै जरूर तार तार करके बिखेरोगे ना, तो रिश्ते भी बिखर जाएंगे और इंसान भी बिखर जाएंगे। क्यों? कोई किसी नै किमे समझे ही कोनी गा, और किसी नै किसी तै कोई मतलब कोनी रहेगा, और मतलब नहीं रहेगा तो भाई कोई फायदा वाली बात तो सै कोनी। और एक बात और कहना चाहूंगा भाई, वीडियो नै शेयर और लाइक और सब्सक्राइब कर दिया करो मेरे, थारे के हाथ लागे। एक बात तो है, वीडियो नै देख जरूर लियो। हाँ। भाइयों, गूंठा दबाना है। हाँ। और ज्यादा ज्यादा सब्सक्राइब करवा देता उन्हें। और दूसरी बात, किसे नै कह रहा है कि मेरे के गूंठे में दर्द सै। अरे कोई मेरे बरगा हो, जिन्हें कम आंदा हो, उसका बता भी दे रहे हो कमेंट करके, भाई तेरे में या कमी थी, ताकि, हाँ, मैं सुधारूं उस कमी नै। जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।